फिर वो न्यू बोला, "मैं थाम नै मारूंगा भी।" भाई, ये बात हुई और कुछ बात कोनी हुई मेरे गेल्या तो। साल ब्याह नै हो गए थे। हाँ, वो भी तो पुरानी बात थी, वो ये चक्कर काट रही थी, उसका टेम आ रहा था। इनका नाम कर दिया बात ना, मतलब, बहू स्प्रे प्या दी, फलाण कर दी, उदी खेत में दांदी इनका लाठे मारे, या कहानी थी। उन तो वा तो संभाली कोई नहीं। बहनी डिगर गया, ओड़ा उसका मामा गया, दांत लेगी ना, बोला, "मेरी माँ ने मारूंगा," ओड़ा के नू मान दिया रहे। उसमें वो बता रहे। नमस्कार, मैं हूं अजय भारद्वाज और आप इस समय ग्राउंड मीडिया देख रहे हैं। साथियों, भिवानी जिले का गांव धनाना, इस वक्त हमारी टीम है, यहां पर मौजूद है। और भाई, कल की घटना ने हरियाणा नहीं बल्कि पूरे देश को हिला करके रख दिया है। अपने ही पिता ने दो मासूम बच्चे, एक बेटा और बेटी को मौत के घाट उतार दिया है। 25 नींद की गोलियां दे करके फांसी, यानी कि उनका गला घोंट करके उनकी हत्या कर दी है। इस घटना को सुन करके हर किसी के रोंगटे खड़े हो गए हैं, आत्मा रो उठी है। फिलहाल जिसने इस वारदात को अंजाम दिया है, उनके पिता हमारे साथ मौजूद है और वीडियो में भी आपने सुना होगा किस प्रकार से अपनी जो भी उसने वारदात की है, उसका कबूलनामा वो करने लग रहे हैं कि मैंने ही अपने बच्चों को मौत के घाट उतारा है। तकरीबन एक महीना पहले उनकी पत्नी ने भी जहरीला पदार्थ खा करके आत्महत्या कर ली थी। वीडियो के अंत में वो कहने लग रहा है कि मेरी माँ के साथ में मेरी बहू यानी मेरी पत्नी की लड़ाई झगड़ा होता था। भाई, हर किसी घर में छोटी मोटी तू तू मैं मैं हर घर में होती है, लेकिन इतनी बड़ी वारदात को लेकर के इंसानियत और मानवता को शर्मसार कर देने वाली ये घटना है। फिलहाल उनके गांव के कुछ बुजुर्ग व्यक्ति हैं, उनके पिता है। भाई, क्या कुछ ऐसा हुआ था, आज ये परिवार उजड़ चुका है। इस परिवार के ऊपर जो बीत रही है, इस परिवार को ही पता है, दुखों का पहाड़ जो टूटा है। अंकल जी, क्या कुछ बातचीत हो गई थी भाई, इतनी बड़ी कहानी परिवार के ऊपर बीत गई है? किम्मे कहानी कोनी हुई। या इनकी माँ तो साम रही थी और मैं पीछू था दलिया भैंसां खातर। मैं बोला, "आड़ा आ तू," बोला, "चा पी ले।" वा बहू मन्ने चा देगी, मैं चा लाग गया पीण। फिर वो सुबह ने बोला, माँ बोला, "तू घाल ले गोबर सर सर।" मेरे बाबू ने बोला, "बग्गी जुड़ा दे, क्यों दो फारा कराए," बुलाई थी। मैं वो बहू ने वा धका दी, धकानी वा जा पड़ी। बूढ़ी तो सही। भाई, या कहनी छोरा को कुछ कहनी को। मैं फिर आया, मैं लौटी, मैं, "क्यों कारा करया रे तू तड़के तड़के, चल खेत में बगा।" वा खेत पड़ गई, जद मैं अपने मजदूर की डिगर गया, वा घरां रह गई। भाई, ये करे, फिर पाछे तो उनकी फेर मारी उसका, मैं खेत में डिगर गया, मैं फिर राम। जिन सुभाष ने? हाँ, सुभाष ने। माँ की पिटाई की? हाँ। अच्छा। तो फिर मैं बोला, "अरे, मने मखा ले रे, और जोड़ी बांध, जुआर बांध रहा जोड़ी हम।" मैं सुभाष बोला, "बाबू, जोड़ी जो मोटरसाइकिल मेरा मैं बाड़ दिया।" अच्छा। पहिए का मैं। मैं के खा रहा सी साज? मैं बाड़ दिया, मेरे पर रोज मांगे, का दाज भी मांग लिया रे। सही बात है। तो कोई नहीं मान्या, मन्ने वा जोड़ी फेंक दी, उसका मोटरसाइकिल का नहीं उठी घूस ली। मैं गा इतना उठी गद्दे काट दी। गद्दे काट के नहीं बोला, "बाबू, ईब जोड़गा, मैं तो डट के आऊंगा भाई।" सही बात है। मैं बको नहीं आंदा। ठीक है। मारा आया, बोला, "तू तो खेत में कंधा दिया," वो नर छोरन बोला, और मेरे फिर लटूर पाड़ लिए उनके। मार ओट पर रोटी खा के लौट रहा था। यूं 3 बजे से मच्छर पानी प्यान गया। मन्ने उसके दो मारे खोसड़ी। कोई नहीं बोला, मेरा गला कुकर है। मेरा तेरी माँ के तड़के नहीं रोला करया था। और मेरे मखन दाए पाते लटूर पाड़ दिए, बू नर तन्ने। मार इसका सुसरी के। वो बू नु वा फेर चपटी गई उसके। मन्ने उसका मारे खोसड़ी आड़ा कोई नहीं बोला, मच्छर पानी प्यान निकल गया। भाई, ये बात हुई थी, मेरा आगे तो और कुछ कोई नहीं बोला वो। खत्म कहनी है, मार लौटा रहा। ठीक है। अब बस और कोई भी बात कोनी हुई हमारी, तो ये बात हुई थी। फिर उन्होंने बोला, "मैं तमने मारूंगा भी।" भाई, ये बात हुई और कुछ बात कोनी हुई मेरे गेल्या तो। ये बहू की भी आ ली, छोरे की भी आ ली, बुढ़ली की भी। सरू का रोला यो है था। सरू का रोला। हाँ, सरू का रोला। हाँ, फिर वो उधर ढोंग ढांग करया जो वा बीपी लो था, और वो स्प्रे का ढोंग कर लिया। और डॉक्टर तो डिमेट के उसका वो ला गया करण स्प्रे आला इलाज है, और उसका था बीपी लो, उस तो वो जमा बीपी खत्म हो गया होगा और वह एक्सपायर। बहू ने खोस ली थी मारे, बहू ने खोस ली थी वह स्प्रे। छोरी ने बहू ने खोस ली, लगता है कोई में उनका खंड की, की में उसका खंड की। डॉक्टर का गए, वो बीपी लो बताओ। सासू बहू का के रोला होता भी, बालक गाभरू हो रहे थे, छोरा हाँ 17.5 साल का था, छोरी 16.5 साल की थी। इब के रोले हों थे, 20 साल ब्याह नै हो गए थे। हाँ, यो भी तो पुरानी बात थी, वो ये चक्कर काट दी थी, उसका टेम आ रहा था। इनका नाम कर दिया बात ना, मतलब, बहू स्प्रे प्या दी, फलाण कर दी, उदी खेत में दांदी ने लाठे मारे, या कहणी थी, उनकी वा तो संभाली कोनी। बहनी डिगर गया ओड़ा उसका मामा का। दांत लेगी ने, बोला, "मेरी माँ ने मारूंगा, ओड़ा के नू मारन दिया रे।" उसमें वो बता रहे कि भाई मेरे साथ मेरा मामा और ने मार पिटाई की। हाँ, वा ओड़ा एक री बहनी गया वाड़त फिर। अच्छा। हाँ। माँ के साथ लड़ाई करना। हाँ, मारण खातर। अच्छा। दांत लेगी ना यहाँ से, पहला इसका लाठे मारे आड़े बुड्ढा का। अच्छा। हाँ, फिर वो दांत लेके गया बहनी। ओड़े फिर उसके भाई मामा और थे, भाई मामा के लड़के थे, उनकी कोनी मार पिटाई करने दी। ले धक्का मुक्की में कहा था, इसका भी लाग गया होगा। ओड़े तो आया गया, फिर यो बोले, बुढ़ली भी नू बोली, "बा, मेरा घर उजड़ जाएगा।" सुभाष एक के छोरा बोला, "ना मारो इसका, किमी बात कोनी।" वो मोह है इनका तो पूरा उसमें। हैं? सारी इन्होंने कहनी उससे दिख रही। बड़का में इतना मोह था भाई, बहुत घणा। जूस प्यांदा, बढ़िया स्कूल में पढ़ारदा, बढ़िया लत्ते कपड़े पहराना। फिर वो बोई चक्कर थियो, काल 8 तारीख थी, महीना का होया था। सुभाष एक ही बेटा है? एक के बेटा, एक बेटी है। अच्छा, इन्हीं के, सुभाष के लिए ही तो कर रहे थे। हाँ, सुभाष के लिए कर रहे थे, उसके बड़का खातर कर रहे थे। हाँ। और ये तो बूढ़े आदमी, इनकी कोई खर्चा नहीं है, तो वो हुक्का पींदे, हुक्का ही तो कोई नशा नहीं, रोटियां का नशा है इनमें, तो काम करना, रोटी खाना। तड़के उठ के 4 बजे उठे दे, 10 बजे सो जांदे, काम में का लागे रहंदे। और कोई मतलब कौन? 9 बजे सो जांदे हम। देख लो भाई, आंखों में आंसू, लेकिन एक मजबूर परिवार है, क्योंकि भाई सुभाष की गलती, एक मानसिकता के कारण आज पूरा परिवार उजड़ गया है भाई। इस परिवार में बचा ही क्या है? जो ये बड़े बुजुर्ग हैं भाई, सुभाष और सुभाष के बच्चों के लिए ही जो है भाई अपने दिन तोड़ने लग रहे थे। कहते हैं ना भाई, इनके सहारे ही जो जीवन जीने लग रहे थे, लेकिन सुभाष की एक छोटी सी गलती के कारण आज पूरा परिवार उजड़ गया भाई। बताने लग रहे भाई, छोटी सी बात हुई थी सुभाष की, लेकिन एक बेटे का फर्ज नहीं बनता भाई अपनी माँ की पिटाई करना। भाई माँ की पिटाई करी, फिर पिताजी के साथ ही पिटाई करी, फिर उसके बाद उसने मन में ये धारण कर लिया, उसके मन में ये धारण था ताऊ जी कि भाई जो उसकी पत्नी मरी है, उन्होंने कहा भाई मेरी माँ के कारण पत्नी मरी है। ना, वो झूठा बोल झूठ बोल रहा है वो इस झूठ बात। बोल रहा है इस बात की। पधरे कौन थी मारी तो रोटी खाए। दे ही था ना जो घर का, मैन वा बहू थी मारे। अच्छा। सरोज ना था उसका, सुभाष उसके कारण ये सारा हुआ। हाँ, वा ए थी घर की मैन, उसकी मैन आदमी ने कौन मार सके? हैं? लेना देना करना भाई, किते गांव में जाना, किते ब्याह आना में, शहर में जाना, कोई सामान घर की चीज लेना, वा खुद करया दी। पिस्सा ले आ धरी, डांगर ढोर बेचना, जो भी घर में आमदनी होंदी उसका हाथ में थी। इनका तो उनको नाम लेवा खाम खा। खाम खा। हाँ, किसी की बका में और कुछ। ना, वो तो न्यारे रहा करते। ना, उस कट्ठे। अच्छा, सीर में। सीर में है, पूरा मोह था, ये कट्ठे काम करना सारा। रोला है, पाछे गए थे भी। ये तो वा बहू गुजरिया पाछे उदन दबाए हैं। अच्छा, बहू गुजरने के बाद, हाँ, विवाद बढ़ा गया। हाँ, दाग दुआ के ना, हमीं बोले, "माँ बाप बुड्ढा बुड्ढी नाल रहने दो," बोला, "रात ने मार दूंगा बहन दी।" अच्छा, ये बोला? हाँ, खुद बोला, ये भाई रहे, सारा परिवार था। फिर माँ बाप कौन वो टक तसल्ली करेगा भाई इसकी? आप इन त्याड़ा जबरदस्ती रख दिया, ये बड़ा रात ने मार भी सका बा। इन ते माँ जान दो अपना, अपना किते। हाँ। उस भाई बंदे। बढ़िया एक और इतना ना बरसा पाया। इनने मारा है पक्का। इनका कोई खोट नहीं, सारा खोट उसका है। और वह बीरबानी सी, ये कि आधा गाम की गला लाग रही, निकला, जब भी हिम्मत नहीं उसका नहीं हाथ करने की। ऐसी बुरी लुगाई थी। इनके तो वो थले मारे खाम का। भाई, भोले आदमी है तो। भोले आदमी है जमाए। अनपढ़ सा भी आदमी। हाँ जी। अनपढ़ सा, हाँ, भोले गूठा टेक सा। अनपढ़ भी, हाँ। अनपढ़ भी जमा हाँ, हो जी भाई, सयानी, अनपढ़ भी सयानी हो जी। तो बच्चों के बारे में इस प्रकार वो कर देगा कि भाई, मतलब, गुस्सा तो आपके प्रति था, आपकी पत्नी के प्रति था सुभाष का, लेकिन बच्चों का क्या कसूर था? पूरा देश हरियाणा यही सोच रहा है, उन मासूम बच्चों ने क्या किया था? उनका तो किसी के साथ कुछ झगड़ा ही नहीं था। ना, उनका किसी साथ नहीं था, वो तो पढ़न थे, रोटी खाते। ना उनकी कोई काके ताऊ तो मतलब था, राम राम बेसन कर देंगे। ये बात कभी हम तो नौकर था, जो उन बालकां गवाही कोई दी थी, मतलब कोई ना, कोई नहीं गवाही। भाई, छोरे टाबर जो है, ना कुछ गवाही पुआई नहीं कुछ। मिला के हमारा डिस्प्यूट था कि टाबर भी खिलाफ थे दादा दादी का। ना, कुछ नहीं थी। झूठी बात है। झूठी सारी। तो नशा पता करया करता कि सुभाष? ना, कुछ नहीं करया करता। ये वो मरे पाछे तो बूट लेण लाग गया तो फिर जद का पीवा। अच्छा, पहले कुछ नहीं? ना, कुछ नहीं। हाँ, पहला रागड़ तो म्हारा गला ले सरिया ने रख्या है करदा। ये बिना ही बात का रागड़ तो सीध्या करे। न्यू कोनी करया था, हम खेत में कोई खेती बाड़ी करते हैं। हाँ, खेती बाड़ी। सुभाष भी खेती बाड़ी करता था? हाँ, खेती बाड़ी मेरे गल। काल करते ताऊ जी आप जिस टाइम पे यह घटना घटी, मतलब मारे उस टाइम पे? काल कित था, न्यू पूछा। काल मैं तो जुलाने था। जुलाने उस टाइम पे? हाँ, दोनों ही जुलाने थे। अच्छा। सुभाष की माँ भी, इनका बाबू भी, दोनों ही हैं। काल तो दोनों ओड़ माँ बाबू बाहर थे। ये तो हमने भी फोन करया, बा नू नू पोता पोती गुजर गया, आ जाओ, काजे भी आए हैं। मेहमान आए थे, रिश्तेदार आए थे। किसने पता चला भाई अगर बच्चों की मौत कर दी, कैसे पता चला? पता तो नू चल्या भाई, यार यो स्यामी है सुभाष का घर हो। तो आड़ा या हमारा बड़े भाई की बहू है, भाभी ला ले म्हारी। इसते कई बार कुआड़ बंद रहे हैं। तो उदी भोलू धोरे फोन करया, इस भाई का लड़का है भोलू, बाहर रहो है ओड़ प्लाटा में। बोला, भाई इनके सुभाष होर के कई बार के कुआड़ बंद, हाजर खोल ले कोनी, एक बार आ जा भाई। हाँ, मेरा बेईमान है, हम ही गिर जावां, के बेरा धक्के भी मार दी, शायद दिमाग था उसका। तो भोलू भाई आ, उदे आके कुआड़ा धक्के मारे, तो वो कुआड़ बैठ जाता। जब लड़का लड़की दोनों मरे पड़े थे खाटा पर, अलग खाट पर लड़की थी, अलग पर लड़का था। और आप तो जिस टाइम पर जो लड़का लड़की जो खाट पर, वो उस टाइम पर बांध रखे थे? ना, खुले। खुले थे? हाँ, पहले नशे की गोली खुआई है। ठीक है। जूस में। हाँ। मैं क्या का जूस बनाओ दे, आम का बना, क्या का केले का बनाओ, मैं नशे की गोली खिला के ने, हाँ। वो बेहोश हो गए, सोए गए। हाँ। फिर लिया है तार मोटरसाइकिल का, अच्छा। जो ब्रेक का वो है, लोह का, हाँ। अड्डे पर मिस्त्री का था। हाँ। वो तार लिया है, मिस्त्री ने बलक ने पूछी, "बा के करे?" बोला, "मैं इसका सींग काटूंगा।" अच्छा। हाँ, तो तार लिया की ने, पहला तो लड़का मारया होती, फिर लड़की मारी है, फिर नू कहा दो गोली सल्फास की मारा, कद नू कहो था, "बा दो मन्ने गोली खाई है।" वहाँ की एक्सपायरी डेट की थी, उनका असर कोनी, वो काल शाम लग कहो था, "बा दो गोली खा रहा हूँ।" फिर बोला लड़की मार, पहला लड़का मारा, फिर लड़की मारी, फिर बोला मैंने फांसी जोड़ा घाल्या है। हाँ। फिर मैं कहा, "मरिया कोनी भी तू?" फिर वो बोला, "कुआड़ खोल दे, बा नू बा पड़ोसी अड़ोसी देख लेंगे, बा मरे पड़े हैं।" हाँ, हाँ। बोला, "टाइम पर दाग आ जाएगा।" अच्छा, नू इतनी, हाँ, सोच रहा था? इतनी सोच रहा, बताओ था सारी बात, ये अच्छा। खुद बताओ था ये बात। हाँ। बोला, "मैंने ज्यादा कुआड़ खोल दिए।" इतना बोला, तामी आ गए, फिर 112 पर फोन कर दिया भाई। पुलिस आ गई, फिर पुलिस तो के फिर आप हाथ मार दिया रे। यह किसी निर्मल हत्या करी है, बालकां का माँ बाप पर भरोसा नहीं रहा है। इतना सेवा करनी आप बाबू मोह, जब वो बड़का बच्चे ने मार देते हैं, तो आप पर भरोसा उठ गया भाई। बहुत निर्मल समाज के लिए बहुत भूंडा कलंक है। बिल्कुल। आपकी तो इतनी बड़ी खाप है, धनाना गाम पंचायती गाम मान्या जा है, समाज में इज्जत है और आपकी खाप में जो है एक भाई ने काम करया, तो खाप खातर, समाज खातर किस तरह देखो इसे? खाप समाज का बट्टा ला दिया भाई, के देखा दे, समाज तो खाप तो घरां तो बैठी कोनी रह रही है भाई। हाँ, वो तो फैसले कर सके बीच में सार्वजनिक। इब रुखाल किस किस की करे भाई खाप? खाप के लिए बहुत बट्टा ला है भाई। और एक समाज के लिए बट्टा ला दिया सारी दुनिया में। तो किस प्रकार की सजा चाहते हैं? सजा भाई, वो तो सरकार दे, हमें तो नू कहा फांसी तोड़ दो म्हारी ओर, तो म्हारा तो भाई है नहीं जब उसके बड़का है का नहीं, तो म्हारा कुकर होगा, किस्से का भी नहीं हो म्हारा तो। हमने तो कल ही कह दिया था, जवाब दे दिया था, म्हारा कोई भाई नहीं भया तू। उन्होंने कहा, "मेरा गला रोहतक चल दो, भाई, रेफर करया," तो हम ही नाट गए थे होती। मैं बात तेरा कोई ताल्लुकात नहीं रहा अभी। तू जब इतना बालक के मार दिए, फूलां बरगे बालक भी दिए, पाले पुले, म्हारा की तसल्ली है, तू हमने मार दे, राह में लात मार दी, झाड़ का सीधा के बेरा। अच्छा, कल सपरा, वो जो सल्फास गोली खाने के बाद कह रहा था, हाँ, "मेरे साथ चलो।" हाँ, मेरे साथ चलो, कहा था, अच्छा। भिवानी सिविल अस्पताल में। अच्छा, हाँ, अच्छा था। हाँ, अच्छा था, कोई अच्छा था। यानी उसके मन में अफसोस नहीं था, भाई, मैंने बच्चों का कत्ल कर दिया। अच्छा था। अच्छा। हाँ, पुलिस द्वारा से। अच्छा। अच्छा, काल भी जिस तरह अंकल जी बयान लिए, उस टाइम पर भी उसका नू कोन था कि भाई ना, उसका शरीर पर कोई वह मैल नहीं, कौन सी बात ना, गलत काम कर रखा, उन्होंने बोला, "मैंने बहुत बढ़िया कर रखा," बोला। अच्छा। हाँ, अरे वो तो और करूंगा, बोला। और करेगा? हाँ, और करेगा। वो पक्की मन में है, बा बूढ़ा बूढ़ी नै और मारूंगा। हाँ, फिर मैं मरूंगा। हाँ, ये भी इनका चक्कर और है। ये भी यो प्रशासन करेगा, भाई, तुम पत्रकार भाइयों के सजा दिवाओगे, ये प्रशासन का कोई थारे ऊपर बा, समाज को कोई भामी दो, उस दिन ते फांसी तोड़ दो म्हारी ओर ते तो। चौराहे के ऊपर मार। ताऊ जी, आप क्या चाहते हैं, किस प्रकार की सजा उसको मिलनी चाहिए हत्यारे? भाई, हम ही तो नहीं जाना, वो उठी मार गए, बस। मारन दिखना नहीं चाहिए। बिल्कुल, देख लो भाई, एक बेबस पिता, लेकिन भाई, एक कहते हैं ना भाई, माता पिता तो प्राणदाता होते हैं भाई हमारे, भगवान का रूप होता है, लेकिन उसी प्राणदाता ने भाई आपसी कहासुनी, आपसी घरेलू कलेश के चलते हुए अपने ही बच्चों का हत्यारा सुभाष आज बन चुका है। एक महीने पहले तकरीबन उसकी पत्नी ने भी सुसाइड कर लिया था। भाई, माता पिता तो बताने लग रहे हैं कि भाई हमारा कोई कसूर नहीं है। भाई देखो भाई, बड़े बूढ़े हैं, अनपढ़ हैं, हर घर के अंदर छोटी मोटी कहासुनी हर घर के अंदर होती है। लेकिन भाई, माँ बाप यदि मार भी देते हैं, माँ बाप यदि बच्चे की पिटाई भी कर देते हैं, फिर भी बच्चों का ये फ़र्ज़ बनता है कि भाई अपने माँ बाप की सेवा करे, पिटाई भी करे, उसके बावजूद भी, क्योंकि भाई वो हमारे प्राणदाता है। लेकिन यहाँ पर भाई सुभाष ने अपने जो भी माँ बाप हैं उनकी पिटाई करी और अपने जो जन्म दिए थे जिन बच्चों का, उनका भी कत्ल कर दिया। यानी कि अपने माँ बाप का भी, अपने बच्चों का भी, इसी को लेकर के इंसानियत और मानवता को उसने शर्मसार कर दिया। कोई भी जो व्यक्ति इस खबर को सुन रहा है, हर किसी की आंखों में आंसू आने लग रहे हैं, हर किसी की आत्मा रो उठती है। एक पिता खुद ये बात कहने लग रहा है कि भाई, मेरे बेटे को फांसी की सजा देओ। भाई, ये बेबस मजबूर इसलिए है क्योंकि जब उसने भाई अपने जामे हुए बच्चों का कत्ल कर दिया, तो वो अब इनका भी कर सके है। हाँ, कर सही बात है जी। वो किसी का भी कर सके है। हाँ। वो एक राक्षस रूप हो रहा है। हाँ, पड़ोसी ने भी, किसी ने भी मार सके है। हाँ। राक्षस रूप का रूप धारण कर रखा भाई। मतलब फिर सल्फास की गोली खाने के बाद वो जाते हुए जब गिरफ्तार किया पुलिस, कुछ कह के भी गया है, मैं कुछ और भी करूंगा? हाँ, कहवै था, करूंगा भाई, छोड़ूं कोनी। ताऊ जी? न्यू बोला, मारूंगा तामी ने भी। अच्छा, आपको भी कह के गया कि मैं मारूंगा? मैं था ए कोनी रे, मन्ने के कहता। पुलिस आगे कह रहा था। हाँ, पुलिस आगे न्यू कहता, इनती भी मारूंगा। अर घरां कह रहे थे, थारे सोध्यां ने मारूंगा। तो कोई अपील शासन प्रशासन से कि जल्दी से जल्दी अपील तो यह है भाई, जल्दी से जल्दी उसकी कार्रवाई करके, उसकी सजा करके भीतर कर दें जी। बस। हाँ। हम नहीं देखना हमें उसकी शक्ल नहीं देखना चाहते भाई। कितने बच्चे आप? एक बेटा, एक बेटी? हाँ, बस एक बेटा और एक बेटी। ये सुभाष से था। छोरी छोटी से, ये सुभाष बड्डा। छोरी छोटी है। और यो बड्डा भाई है, उस पर ले ले महावीर पर। आप ये सदा लड़का। आ जा। जी, जी। हाँ जी, हम तो, हमारी तो एक मांग है, हाँ। उसकी फांसी होनी चाहिए। हम उसकी शक्ल देख के राजी नहीं। अच्छा ताऊ जी, आप तो बताओ, रोज आया करते उनके धोरै, सुभाष धोरै आप आया करते, डेली का रूटीन था आपका। तो न्यू आपने कोई पहली न्यू अंदेशा लगे भाई इस तरह कोई काम यो कर सके है? मतलब बुड्ढा बुड्ढी का तो था मेरा भरोसा, मैं बुड्ढा बुड्ढी तो मार देगा आगे तो, बाळकां कानी हाथ कोनी करे। हाँ, उन पर भरोसा था। बाळकां खातर तो तड़कै जूस बणांदा, सांझ का जूस बणांदा, अर उन्हें प्यांदा, मन्ने भी कहंदा, तू पीवेगा भाई? मैं नहीं पींदा भाई, मैं नहीं पींदा। इन तो मार दे एक एक जी, उसकी फांसी सजा होनी चाहिए। ये बुड्ढा बुड्ढी ठीक जी लेंगे, कोई दिन जीवेंगे, नहीं नाम दिए मारेगा। अरे इन्हें कोनी, सेज मारे तो भी कर सके है। अच्छा। हम लोग हो गए, बस सेज में मार नहीं कर सके। खतरा पड़ोसियां ने भी। अच्छा। हमने आप पूरा पड़ोसी हैं? वो तो पड़ोसियां ने भी कदी नहीं बताई कि भाई, यो मारण की धमकी दे है, माँ बाप, बाप है, इसी कोई चीज को नहीं बताई। पोता पोतियां ने डरा के रखा था, जब डंडा मारा था। अच्छा, स्वभाव पहले का कर सही मोह था उसका, बड़का में। अच्छा, मोह था सही। बच्चों में तो मोह था। हाँ, वो भाई का लड़का, चलो भाई, देखो, हर किसी की आंखें नम इस बात से, पूरे हरियाणा और देश की ही, क्योंकि भाई वो बच्चे सुभाष के नहीं, पूरे समाज के, पूरे देश के बच्चे थे। लेकिन जब इस प्रकार का जघन्य अपराध होता है कि भाई अपना ही पिता अपने बच्चों का हत्यारा बन जाता है, तो भाई समाज के अंदर इस प्रकार की घटनाओं को लेकर के फिर बच्चे जाएंगे कहाँ? भाई खुद अपने माता पिता का खून का प्यासा बन चुका था वो। भाई एक महीने से माता पिता भाई अपनी रिश्तेदारी में कहीं अलग अलग जगह पर ये रहने के लिए मजबूर थे। बावजूद उसके, उसने गुस्से में और घरेलू क्लेश के चलते हुए अपने ही मासूम बच्चों की हत्या कर दी और फिर खुद भी दो गोली सल्फास की खा करके आज वो जिंदा है। लेकिन सभी यही कहने लग रहे हैं कि भाई उस हत्यारे को जल्द से जल्द फांसी की सज़ा हो, क्योंकि भाई जब इसने अपने मासूम बच्चों का ही कत्ल कर दिया, यदि वो वहाँ से छूट जाता है तो भाई स्वाभाविक की बात है, वो अपने माता पिता का भी, अपने अड़ोस पड़ोस के जो चाचे ताऊ हुआ, उनका भी वो कत्ल कर सकता है। तो फिलहाल क्रिया की प्रतिक्रिया जरूर रखें और शासन प्रशासन से भी निवेदन है कि इस मामले को लेकर के जल्दी से जल्दी उसको जो भी सज़ा का प्रावधान है, वो सज़ा जरूर दे। ग्राउंड मीडिया के लिए भिवानी से मैं अजय भारद्वाज।